संजीता। हाँ। नू बता, मेरे इस बटुए में 250 रुपये थे, वो कित सैं? मन्ने के बेरा? तन्ने नहीं बेरा तो और किसने बेरा? हैं? मन्ने कोनी बेरा जी, के बेरा कित गेर कै आए हो? नू कर, चुपचाप पीसे दे मेरे, कित सैं। मैं कित तै पीसे लेके आऊं, जब मन्ने लिए ए कोनी? कित तै लेके आऊं? अरे तन्ने मेरे बटुए में तै पीसे काढे, पीसे दे दे, साइड ते ना दिखा, थप्पड़ तेरे इसे मारूंगा एक मैं, चक्कर आवेंगे तन्ने। मन्ने कोनी काढे, अर ना तमने मेरे ते रपिये दिए हैं जो काढ के ल्या के दे दूं। कोई अन्ना कमाया करो। अच्छा, फिर यो घर किसी और के पां पे चल रहा है, अर मैं कमाऊं जिबे तो चल रहा सै। इबे तो माँ बाबू जीवे हैं और घर का सारा खर्चा वे करण लाग रहे हैं। जिस दिन खुद पे जिम्मेवारी पड़ेगी ने, उस दिन तो तमने बेरा ही लाग जाएगा। अच्छा, इब नौबत आड़ै ली के खर्चा भी माँ बाबू चला रहे हैं। अरे मेरे माँ बाबू, मेरा घर और मैं खर्चा चलाणिया, तू मन्ने ज्ञान कुकर दे रही है? तमने कह दी तो मन्ने बता दी। चाल तो आंदी भी कोनी, खड़्या भी कोनी रह्या जांदा, और बात चाहे कितनी करवा लो। इब ये बात भी मन्ने तेरे पे सीखणी पड़ेंगी के? कुछ घणी नहीं बोल रही है। जी, मेरी कड़े हिम्मत है थारे स्यामी बोलण की? थारे तो स्यामी माँ बाबू ए ना बोल सकते। हिम्मत कर भी ना लिए ना, तन्ने बेरा सै ना, मार मार के सूंड तार दूंगा, समझ गई? शर्म तो ना आती होगी, इबे तो घर तै रपिये ले जाके पियो हो, अपनी कमाई की पी के देखियो किसे दिन। पीऊंगा? मेरा घर, तेरे घर तै ल्याऊं सूं के? अरे घणे लेक्चर ना दे, तेरी तो सर्विस करनी पड़ेगी, हाँ? हल्के में ले रही है। चुपचाप रह ले इस घर में, रहना तो, ना तो देख, रास्ता यू सीधा थारे गाम में जागा। साइड दे, रोटी राटी बना ले, इतना यार बाहर तै आवे। हाँ। छोरे ने तो कती खून पी लिया। के बात होगी? बात के होती, बहू का आज फेर मारे। बड़ी निकम्मी औलाद हुई भाई। इसका तो के मन्ने राह बांधणा पड़ेगा बिल्लू की माँ। हाँ, तो बाट क्यां की देखो सो? हैं? क्यां की बाट देखो सो? बाट कोनी, मैं तो गाम में तै आऊँ था ना जिब एक दो जणा और कहे था मन्ने, बोल्या, "भाई छोरा तेरा काबू में कोनी, अर इसने बेरा कोनी इस बात का मैं के चीज सूं।" फिर दिखा द्यो ना, के सो थामी। न्यू तो ये सिर पर का खेलता जावे है दिन ब दिन। तू कोन थी आड़े? मैं तो कोनी थी, घेर कानी जा रही थी। मारा रे सुसरे के। मारा, कितने क मारा? नकटा हो रह्या सै। हैं? अर आठ आणा तो बणा ए कोनी, शर्म ए भतेरी हो ज्या सै। पर ना, शर्म हो तो आवे नहीं इसने। तू सै ना, घणी स्याणी मत बणे। जब यो शुरू वाला दिन पी के आया था ना, जब इसका मारूं था, जब तू बीच में अड़ी थी। तो माँ सूं, आत्मा जले मेरी भी। अर मन्ने के न्यू थोड़ी बेरा था कि यो इतना बैली हो जाएगा, इतनी दारू पीण लाग जाएगा। तन्ने इस बात का तो बेरा होगा, थोड़ी थोड़ी करके ही सीख्या करे। अर जै उस दिन रोक देंदा ना तो ठीक रहंदा। तन्ने उस बात का बेरा कोनी, सांप ना फण टाण तै पहले कुचल दे ना तो ठीक रह सै, ना तो ऐसा डंक मारा का आदमी मरया पावे है। तो इस बात का मन्ने भी बेरा सै, फेर इब वाए बात सै, घणी गाय तो गार होया करे है, इसने समझा दो, मानने तो ना, और ढाल किस तरह समझाओ, मन्ने ना बेरा इस बात का, ना इस ढूंढ का नाश हो जाएगा कती। नाश कोनी, ऐसा राह बांध दूंगा, समझ में नहीं आओगा उस छोरा का भी, तेरे भी, ठीक है? तो मैं के पीऊँ सूं बता, मेरे सिर पर चढ़ जाओ गेलू गेल। अरे घरां तो तू रह सै, तन्ने थोड़ा घणा नू ज्ञान कोनी, ले भी बालकां ने क्यूकर राख्या करे? अर इस बहू तै पूछ, कदे या तो किमे अड़बायत नहीं करे है, वो क्यों मारे है, सिर फिरे उसका। इसका तो मुंह में भी बोल कोनी के मना कर दी इसे किमे। बेरा सै मन्ने। ईब कड़े है वो? चाल गया फेर बाहरणै, इतनी देर डटा था वो। आज आण दे उसने, उस सुसरा का इतने मारूंगा, समझ में नहीं आओगे, उन्हें जीता मारूंगा आज। तो मैं के रोकूं सूं? मारो पीटो किमे करो, मन्ने कोई मतलब कोनी। कवारा था जब तो नू सोच्या करदी, कोई बात ना ले, इब बहू आ रही है, अर या दुखी होंदी मेरे पे ना देखी जांदी। अरे बिल्लू की माँ, देख दुखी तो मेरे पे भी कोनी देखी जांदी, या भी बिराणी जाई सै, नू सोचेगी अच्छे घर में आई, पर अपना ही सिक्का जिब खोटा हो तो दूसरे ने के कहूँ मैं। पर तू टेंशन ना ले, इसका भी किमे राह गुंडा काढूंगा मैं। देख कितनी देर होगी बकबक करते, इब नू कर चा बना ल्या, थोड़ी सी हरारत उतर जाएगी। ठीक सै, ले ल्याऊं सूं। और माड़ी अदरक गेर ल्याइए। गेर ल्याऊंगी। तू भी पी लिए एक कप। अरे, ओहो, सुन बेटा। राम राम ताऊ। राम राम भाई, मैं तो तेरे कानी जा था। बताओ ताऊ, के बात सै, ले मैं रास्ता में मिल गया। अरे भाई, बात तो के बताऊं मैं, वो तेरा यार सै ना बिल्लू। हाँ, हाँ। यार, तू उसने समझा दे ना, तेरी मानना भी सै वो। ताऊ मेरी बात सुणे, मानना है वो, अर कई बार वो सुधर भी जा है, लेकिन दिक्कत बेरा कड़ै आ रही है। दिक्कत आ रही है संगत की। जो उसकी संगत सै ना, वा कोन छूटदी। अरे तू संगत की छोड़, वो तेरे गैल रह ना, अर तेरा यार सै। अरे तेरे में कोनी है अब, जो उसमें सै, तू संगत की बात करण लाग रहा। तो मैं तो ड्यूटी पर चला जाऊँ हूँ ना, हाँ। उसके बाद में तो कोनी बेरा वो कित रह, कित नहीं। मेरा 10 दिन का बेरा, 15 दिन का बेरा जा पाछे। अरे तेरा मान ली सारी बात, लेकिन जब भी फेटे है वो तेरे तै मिला सै ना। अरे उसका देखा ना काम, घरां जाके बाळकां नै पीटे वो, दारू पी के, उसने ऐ तै बै का बेरा नहीं, के बेरा किसने के बोल जा मेरे यार। ओ तेरी, इतनी नौबत आ गई, बाळकां नै पीटण लग गया। और? वो तो मेरे तै नू कह था, अक ले लूं थोड़ी घणी पार्टी सार्टी मैं, लेकिन जब या नौबत आ गई, अक भाई बाळकां नै भी पीटे, रोले मचावै है, फिर तो देख उसकी घंटी लेणी पड़ेगी ताऊ। देख बेटा, तेरे पे किमे बनता हो तो मन्ने बता दे, ना मैं तो उसका इलाज ऐसा बांध दूंगा, समझ में नहीं आओगा। मेरी बात सुण ताऊ, किमे करना तो रहण दे, ठीक सै, अपणे नू तो सै कोनी 10-20 सै, एक औलाद सै, हाथां पर लेण जोगी, अर तड़कै नै किमे सोच गया ना तो मुश्किल हो जाएगी। मैं समझा दूंगा उसने कि वो आजकल गर्म खून सै, है, किमे सहन शक्ति सै कोनी, अर किमे कर लेगा ना, फिर के करांगे, फिर जमाए ना गत तो जावांगे। अरे मेरी बात सुण, वो माँ नै माँ नहीं समझता, बाप नै बाप नहीं समझता, अर बिराणी जाई नै वो बड़ा बड़ पीटे, के मतलब सै भाई? अर सुण, इतनी स्याणा बनने की जरूरत नहीं है, जब मरेगा ना तो मर जाएगा दो से बार। इस बात की कोई नहीं भाई। बावळा हो गया के ताऊ, नू कहा करे के मार दूंगा और पीट दूंगा और नू कर दूंगा, अपना ही नुकसान होगा। मेरी बात सुण और समझ, मैं आप समझा दूंगा, ये भी मेरी जिम्मेवारी सै। देख ले भाई, तू जिम्मेवारी का है, आगे तेरी मर्जी है, तेरा यार सै, न्यू है तू अपना ढंग तै समझाओगा, और भाई फिर मेरा तो तन्ने बेरा होगा, कुछ भी हो सके है। तो मेरी बात सुण, मैं उसने मेरे तरीके तै आप समझा दूंगा, ठीक सै, लेकिन आखिरी रोला वा बात फेर आगी। रोला बेरा है, यो रोला है संगत का, ये टिकण तो कोन दे उसने। मेरे तै भी कई बार कही जा वो, भाई छोड़ दूंगा, छोड़ दूंगा, लेकिन ठीक सै, एक बार फेर कह के देख लूंगा। अरे घणी टेंशन ना लिया कर, बूढ़े हाड हो गए इबे, इतनी भड़क लेगा तो मुश्किल हो जाएगी, किमे 19-20 होगी तो। चलो भाई। हाँ। देख लिए तू, तेरे दाल इस तरह बना ना, मन्ने बता ताऊ, चिंता ही ना करे। ठीक है भाई। अच्छा ताऊ। अच्छा, राम राम। राम। मंजीता तै करी आपने बात? काल तो करी थी शाम नै, इब के 24 घंटे उससे कानी लागी बैठा रहूं? तो फोन तो करना ही पड़ेगा, अपन ना संभालेंगे तो कौन संभालेगा उसने, अपना ही सहारा है। तू एक बात बता, जब तेरे कन तेरे घर आळा बार बार फोन आवे, मैं के कहा करूं? इनने यो ही काम है, तो वे भी नुए कहंदे होंगे। तो मन्ने तो दुख कोनी, उसने बेचारे ने दुख है। देखे कोनी बटे वो कितनी दारू पीवे है, साबत दिन ये बात घूमी जा उसके दिमाग में। तो एक बात बता, जिब आप ही फोन करांगे तो वा खुश हो जाएगी? अरे जिब आदमी दुख सै उसने, अर फोन करांगे तो दूना दुख में दुख करना जरूरी के? तो उसका नू तो हो जाएगी, हाँ भाई है मेरे गेल ने कोई ना कोई, शांति तो मिले है। माँ बाबू तो कोन, चलो आपां ए हाँ जोखम में हाँ। तो इब के राह घाट घालूं, तू बता। राह घाट कोनी, बटेऊ तै बात करो और प्यार तै समझाओ। जब वो बटेऊ अपने माँ बाप की ना माने तो अपनी कित तै मानेगा? बुद्धि घूमणी हो ना तो के बेरा किस बड़ घूम जा। हर एक बार समझा के देख लो, के बेरा मान ए जा। उसकी बुद्धि नू ना घूमे, उसकी बुद्धि जब घूमेगी जब एक आधा आदमी की हाण हो जाएगी घर में। बस इबे, आप तो कती बात नै उल्टी ले गए। मैं तो नू कहूँ हूँ, जाकर उससे के तो प्यार तै समझा दो, नहीं बात बढ़ेगी। तमने बेरा है, बेचारी छोरी उरे भी दुख देखे थी, ओड़े भी इन बातां का दुख हो गया। के फायदा? नू सोची थी बढ़िया घर बार मिल गया, अपनी ओर तै टेंशन खत्म होगी, लेकिन नहीं, इब तो टेंशन बढ़ और गई। चलो सासू ससुरे हैं, बढ़िया हैं, लेकिन वा बात है कि सासू ससुरे कितने ही बढ़िया हो, बटेऊ तो बटेऊ होया करे। या ही सोच के ब्याही थी सासू ससुरा का, अक उरे तो माँ बाप का प्यार कोनी देखा, कम तै कम उड़े तो मिल जाओगा, पर उसका तो यो भी नसीब में कोनी, मन्ने नू लागे है। अरे सासू ससुर तो घणे ही बढ़िया हैं बेचारे, जै वे बढ़िया ना हो ना, तो के बेरा कदे की छोड़ के आ जावै वा। अरे तो पित्तर वो ही मान्नै है, पीगी बोतल, उड़ान पहली तो हो लिया होगा वो तैयार कदे का। के करां? शर्म नाम की चीज कोनी उसकै किते। बेचारी शुरू तै ही दुख देखण लागी, छोटी सी थी जब तै ये देखण लाग रही है। छोरी का सत्यानाश कर गिद रखा है। मैं तो कह्या करूँ आपने, जाकर उन्नै खैंच के आया करो, लेकिन तम भी ना मानो। खैंच की कोनी, मैं उसके हाड़ पात तोड़ के गेर आऊंगा। हांडै का जाड्ड में सेक दां किते। तो फिर बाट किस चीज की देख रहे हो? जाकर तोड़ आओ उसके हाड़ गोडे। काल नै छोरी किमे सोचगी जबर, जब तो दोनों घरां के ताले लाग जाएंगे, किते के भी ना रवांगे। इब नू तो सबर हो जागा। हाँ भाई, खाट पे बैठे नै रोटी देणी है। इब तो किमे टेम रह रहा ना, तड़कै सवेरे ही पहले लिकड़ लूंगा उरै तै। जब मानेगा तो ठीक, ना तो छोरी नै लेके घरां आ जाऊंगा। हाँ, यो काम भी सही है। खो दिन खाओगा ना रोटी, जब उसकी माँ भी ना बना के देगी उसने, जब याद आओगी कि हाँ भाई, मंजीता ही ठीक थी। मंजीता, उसने क्यां नै रोटी की जरूरत सै? रोटी तो काम करणिया नै भूख लाग्या करै, वो के काम करै है? फेर भी रोटी रोटी तै ना सरया करै, घर में भतेरा काम होया करै, नहाण खातर पाणी चाहिए, कपड़े चाहिए, और भी भतेरा काम हो जा है। सिड़ी जाकर का ज्यूं नहाण का है उसनै बेरा है। ठीक सै, कोई ना, रोटी बना लूँ मैं, रोटी खा लियो, के टेम हो रहा है। और मैं नू कहूँ थी, रसोई का राशन खत्म हो रहा है, जाकर ले आओ और सिलेंडर बुक कर दियो। ठीक सै, तन्नै इब्बे बता दी ना, टेम की टेम बता, और तो तू भी दो चार सुणै मेरे कन इब्बे। तो मैं ना करती सै काम, तमे करया करो ये काम तो। पूछण का होया करै आदमी का, लेकिन आदमी नै कोई मतलब ही ना है। और ये टेंशन कोना उड़ रही, रात अर दिन उस छोरी की कळे खाण लाग रही, वा कोनी दिखै तन्नै। या भी सही कहो, दिमाग तो अपना उड़ै पड़ा रहा है। कोई ना, टेंशन ना लियो, मैं बनाऊं रोटी। नू ज्ञान करिए, पर्ची में लिख दे, मेरा भी शायद दिमाग हो रहा, जो जो सामान लेना। व्हाट्सएप कर दूंगी। व्हाट्सएप कर दिए। तू यार बिल्लू, तू तो या उम्मीद तो कोनी थी यार तेरे तै, हैं? क्यां की? क्यां की यार, हद होगी भाई। तन्नै नू नहीं बेरा, अरे ताऊ परेशान, अरे ताई परेशान, अर वा पराई जाई, मेरी भाभी परेशान, अड़ोसी पड़ोसी का तो कहणा है कि छोड़ दे इस मूत नै। हैं? मेरे भाई। हाँ। तन्नै मूत लागै है। तन्नै नू बेरा जाड्डा कितना हो रहा। अरे जाड्डे में तो यू अमृत लागै है। किमे अमृत कोनी। अरे मन्नै नू सुणी सै अक तू तो मारा छेड़ी भी करण लग गया भाभी गेली। अरे परेशान करै, रोज जूत बजावै। उस दिन तू मिल्या था उस चौक पर, तू नू कह था के बोल्या, भाई किमे बात कोनी जी, तू कदे कदे ब्याह शादी में घूंट सूंट ले लिया करूं। या सै के तेरी, आज तो मौका पर फंस गया तू। अरे जाड्डा हो रहा है भाई, जाड्डे में नहीं लेंगे तो फिर के और गर्मी में लेंगे? अर रही बात मारण कूटण की, तो आपां मर्द हैं मेरे भाई, अर बीरबानी नै हमेशा मर्द तळै दब के रहणा चाहिए। जो वा सांस काढेगी तो थपूड़े खावेगी। ए मेरा सुसरा, के कैसे मर्द? अरे जनानी कै मार दी, गा कै मार दी, अरे अपनी मर्दानगी दिखाणी ढंग की जगह दिखा, हैं? जनानी पीट के our new कह सै मैं मर्द सूं, शर्म कर थोड़ी ही, बसा ले घर नै। अच्छा, और इब तक यो तेरे भरोसे बस रहा है? यार तेरी वही बात है, अरे मान जा, हैं, नहीं दुनिया तमाशे देखेगी, अर कोए ना कोए के बेरा के होनी हो जाएगी। हाँ। बात तो तेरी ठीक है, पर तेरा भाई किसे तै नहीं डरदा अर ना किसे तै दबदा। अरे जिसमें दम हो बेशक आ जाओ, आप देख लेगा तेरा भाई। डरण की कोनी कहंदा मैं, डरण की कद कहूँ सूं मैं। अरे फिर रही बात बोला यो अमृत सै जाड्डे में तो यो ही अमृत है। मेरी बात सुन, घी खा, अरे चूरमा बणवा, गाजर पाक घलवा, हलवा बणवा, गूंद घलवा, अरे वो सै खाणा तो मूत के में सारा पैसा गाळ दे तू, शर्म कोनी आंदी तन्नै? तू एक बात बता, गूंद घलवाण नै के भाई मैं जच्चा हूँ? देख, उल्टे दिमाग की उल्टी बात है। बोले गूंद घलवाण नै के जच्चा हूँ, रे जच्चा गूंद खाया करै के, और परिवार भी खाया करै। अपनी दादी थी, कती खांदी खांदी मरी थी, वा के जच्चा थी यार, हद होगी भाई बिल्लू। जी ते बात सुण भाई। हाँ। नो टेंशन, नो बकवास, दो लफ्जों में सीधी सीधी बात। हाँ, बोल। के कहणा चाहवै तू? मैं नू कहणा चाहूँ हूँ, अक ताऊ तेरे तै कती परेशान हो लिया सै, कोए मैं कई युद्ध मचण आळा सै, अर मैं पाऊंगा ड्यूटी पर, तन्नै कोई छुटवाणिया नहीं पावैगा। अपणे दिमाग में धर ले या बात। कती रोणी आ रहा था, मन्नै मिल्या था पिछली छुट्टियां में। या बात हिटलर तक भी जा लिया। अच्छी बात करै तू, ग्वाळां में चालता चालता टकराण लाग रहा, किते डोलियां के, किते नालियां में, किते डांगरां में, तो नुए कोनी बेरा मैं कित चालूं, कित नहीं। कोई बात नहीं, तेरी बात पे अमल करेंगे। बाकी धन्यवाद भाई साहब, आपने हमारे को हमारी कमियां और खूबियां गिणवाई। हम तहे दिल से शुक्रगुजार हैं और आज हिटलर को भी देखते हैं चल के। अरे वो टेम भूल गया जो एक थाली में खाया करदे रे, एक पानी पतासे की प्लेट में खाया करदे, हैं? मैं तेरा यार हूँ, दुश्मन कोनी, तेरा अच्छा चाहूंगा। ठीक? हाँ, मान जा। सही कहा तू मेरे भाई। बेरा नी कदे जल जाए शकरकंदी। मंजीता। हाँ माँ। के करे सै? माँ, बाबू शकरकंदी लेके आया था, अर नू बोला, "बेटी, आरे में भून दिए इनने," तो मन्ने आरे में आग बाल ली। चल, या बात तो ठीक सै। बावली बेटी, आरे में पैर धर के कोनी बैठ्या करे सै। माँ, तन्ने दोनों आरे कट्ठे बना दिए, मन्ने किते बैठण की जगह कोन दिखी, तो मैं उरे बैठ गई। ए, निन्ने बैठ जांदी, इसमें आग जला लेंदी। बावली रहेगी तू भी कती। माँ, इब तो गलती होगी, आगे देख लूंगी। अच्छा, प्लाट में जा रहे थे, के करे आए? डांगरां नै सानी सुन्नी गेर के आई सूं, मखा फेर तू भाजी जागी, इब आई हुई गेरे चालूं। माँ, मन्ने कै बै कह ली, मैं आपे कर लूंगी काम, तमने किमे जरूरत ना है काम करण की। ये तो मेरा टाइम पास तो कोनी हो न्यू, तू काम करी जा सारा, मैं बैठी रहूं, मेरे तो गोड्डे और जुड़ जा सैं बैठी बैठी के। माँ, कितने ना गोड्डे जुड़ते, तू नू करा कर, मंदिर में सत्संग हो है ना, उसमें जाया कर, हांड भी आओगी, तेरे पैर भी चालते रहेंगे और तेरा टाइम पास भी हो जाओगा। बेटी, बात तो तेरी भी ठीक सै, फिर या घर की कलेश देख के ना सत्संग में जाण नै भी जी ना करे। क्यों? एक वो सपूत जाम राख्या रे, रोज घर में ही सत्संग करी राखे सै वो। माँ, मन्ने दो एक साल होए हैं इस घर में आई ने, मन्ने भी आदत पड़ गई कि उसका तो रोज का काम है। मैं भी सीरियस लेना बंद कर गई उसने, पर तम तो 24 घंटे उसकी चिंता राखो हो। बेटी, चिंता मन्ने तेरी घणी रहो सै। वो तो पी के छड़दम तारी जा सै, आदत पड़ रही है उसने तो। फिर मेरे पर ना देख्या जा, वो तेरे ते ही सुणावे और तेरे पर हाथ ठावे तो। माँ, नू कहा करे कि मन्ने तो सासू ससुरे कति माँ बाप जैसे मिल रहे हैं, तो मैं उसकी बात ना, ना घोड़ती और ना मन्ने क्याहें की चिंता, मैं तो कति चिंता मुक्त हूँ। तू तो चिंता मुक्त सै बेटी। हम कै साल के सां, 2 साल, 4 साल, 10 साल, फिर दिन रात चिंता हुई रह सै। म्हारे किमे हो गया ने, तो ये निखत तने जीने नहीं देगा। माए, इतने तो वो भी सुधर जाओगा। अर इब्बे थारे किमे ना हुए, इब्बे तो थारी बड्डी जिंदगी पड़ी है। मेरे साथ ना रहोगे तम, थारे पोता पोती होंगे, उनने कौन पालेगा? हम ही पालांगे। फिर भी बेटा, हम के अमर पट्टा लेके आ रहे सां? माँ, आज तो कह दी है, आज पाछे मन्ने नू ना कह दियो कि म्हारे किमे हो जाओगा, ना तो मैं नहीं बात करूंगी थारे ते। अच्छा, कोनी कहूँ, ठीक सै, घणे साल जीऊंगी मैं तो। माँ, ये शकरकंदे देख दे ना भुंदगी के। चिमटा कड़ा सै रे। के रे? घरां नहीं मरया जांता? यू घरे तो होगा म्हारा। हाँ। तो घरे तो जाण ला रहा हूँ। बड़ा हिसाब में रहा करे ना, तेरे ऐसे धरूंगा मैं, समझ में नहीं आओगा। और तने उन बालकां क्यों मारे? खागड़ छूट गया के तू? हल बात करेंगे तो पटेंगे भी। मन्ने का लगा छो उठ रहा है, नु कसाड़ बात उल्टा और बोले सै। छो तो मेरे भी उठ रहा है, क्या लगा तने उसते जीतू तै के कही थी मेरे बारे में? मैं है ना तेरा इसे धरूंगा, ठीक है, के कही थी? चोखा स्याणा पाक गया। स्याणे ना ब्याह जथे दिया, स्याणा हो रहा हूँ, मोरी बाल खुल रहा हूँ। जब बोड़िया का हाथ ला दिया ना, सारा नशा तार दूंगा, सुसरी निकम्मी औलाद। उसकी तो सुन ली, मेरी भी सुनी है कदे। के सुनूं तेरी? यो मूत पी का हांडा तू, सुनन का रह रहा तू? मूत क्यों पियो उन्नू तमने बेरा है? अरे के सुनूं मूत पियोड़े की? अरे हम भी नहीं सुना करते किसे दे। तेरा बाप। ए, मार ना बाबू, तेरे तो बता दे। ये क्या तो मान लाग रहे हो? क्यों रे सारा टिंगर? वो ऐसा बदकार है, इसने बोलण की तमीज नहीं है। अरे। मन्ने अकल कोनी, यू बिना मतलब आंधे मारण लग गया मेरा, उसका कुछ नहीं है। यो के पागल कुत्ते ने पाड़ रखे जो आंधे मारण लग गया तेरे? बिना बात पर मंड गया मारण, कुछ कहा मन्ने इसते? दारू पी के आण लाग रहा, इन्हें शर्म नहीं, इसका बाप सूं मैं। मन्ने तो शर्म कोनी। मन्ने नू कह सै, बोले तने उस जीतू आगे बता दी। हाँ, क्यों कही? घर की बात मेरे तक हो, उस तक और रास्ते में रोक के मन्ने समझाओ, के लाग रहा मेरे ऊपर हो? मैं तेरे पे कोई किमे ना रहा, नहीं खदे, जा तो तने दे रखी सारे ते ही। कहने लाग रहा तेरा बाप ने। और तम थारे ती कोई किमे कह दे, तम तो मानने जाओ हो। तू चुप रहो, बीच में ना बोलना। ये रे, 20 बार, 20 बार समझा दिया। सब 20 बार समझा दिया मैंने, 20 बार। हैं? अरे इन्हें भीतर ले चल। इसका तो शर्म कोनी। इन्हें भीतर ले चल एक बार। चले बोड़िया। कर लो चुगली मेरी, सारे जने इकट्ठे हो गए। हाँ, देख कर राजी नहीं था मने। देख लिया। किस दिन पैदा हो नर बाकी ते का। किते काम जा था, आकर नू, हाँ, के कर रखा है? ये कहूँ स्याणा, जमा दुखी हो लिया इससे। इसने आड़े भीतर राख, अर मैं यो आया एक बार, एक काम कर आऊँ, कोई आदमी आ रहा है। ठीक सै, जा आया। बता, इसे ही बापू अगर ऐसो घर में बड़ जा, कुट लाग जा। भीतर ना हो लो ना, फेर पिटोगे। तेरी वजह से पिटा ना मैं। तू बाहर ना जांदी, क्या मरा, क्या मरा मारता हूँ? क्या मरा मारता हूँ, हैं? सारी दारू का तन्ने नाश करवा दिया मेरी। हाँ, तो मारे लग जाते मेरा, तो मेरा मारा। ओ तो शुक्र मना मेरा बापू ना, नहीं कोई और होता ना, उड़े जाता मार देता मेरा। अरे औलाद से ना तो जानता मैं मार दूं ना बाकी देखा। माँ, यो कोनी जीण देवे किसे ने भी। और कोड नहीं खोल देगी, पड़े रहने दे इसने आड़े। निरभाग है। सेक ले इसने। अरे मैं कोड खोल दे मुतूंगा। हेलो, सुना के? हाँ। के करण लाग रही है? कुछ ना, बर्तन धोऊंगी। तू आड़े बर्तन धोई जाइए, मन्ने उड़े छोरी के जाणा पड़ेगा। के बात होगी? सब किमे ठीक तो है ने? और कित मौत आओ थी उसकी? नू क्यों बोलण लाग रहे हो? आखिर में है तो अपना बटेऊ ए। मैं तो ऊं भी छोरी की पूछूं, ठीक सै कि नहीं? छोरी ठीक सै, वो सत्यानाशी मर जा ना, तो रांद कटा उसकी। बस ही वे सारे हाण ये बात रही जाए क्या कोई दिमाग पे? दिमाग पे? अरे म्हारा जीणा हराम कर रखा है, गेटवा तळा टूक कोन जावे। शांत रह ल्यो, शांत रहने भलाई है, ठंडा करके खा ल्यो। हाँ, इसे जाड्डा में जाणा पड़ेगा, तन्ने शांति भाव है। तो फिर जाणा तो पड़ेगा। घर तै रुपये भी लागेंगे और जाड्डा ही मरूंगा। वाह, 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 तमने रपिये दिखे अर जाड्डा दिखे, नू कोन दिखता कि छोरी कितनी परेशान हो रही है। तन्ने नू बेरा है, इब उस मौसा का फोन आया है। तो कोई ना फिर, एक अरे नू बोला, इब्बे आ जा, 1 घंटा में आ जाइए भाई। तो फिर जा आओ। तो फोन पे ही बता सका हुए, तीसरा दिन ही हम उन्ने खातर ठा लिया के, ले यार फोन खुड़का दे, कदे मौसी कर देगी, कदे वो दारू पी की खुद कर देगा, आज मौसा का आ गया। तो ले। के बात होगी? नू तो है कोनी कि नू वेले बैठे हैं, फोन कर ही जाएंगे। बात किम्मे कोनी, उस छोरी पे फेर तै हाथ ठा दिया होगा, साइड में वा रोंदी सुणे थी। छोरी रोवे थी? एक काम करो, तुम चले जाओ जल्दी सी, नहीं तो मन्ने भी ले चालो, मेरे टेंशन हो है। बावली हो रही के, मन्ने ले चालो, लुगाई का काम कोनी उड़ै, अर ना म्हारे घर के संस्कार, अर ऊं भी जै शांति वार होगी ना, तो ये डांगर भूखे मरेंगे। ठीक सै जी, तुम जाओ और फोन कर दियो, पूछे बाद में। कर रखा फोन, मर जागा जिब करूंगा फोन, अक मर गया ही बाजा रोण इसने। कोनी मानो आप किसे की। जाओ, हाँ, जाओ। मैं कोन मानू, मुश्किल तो मन्ना है ना। आराम तै जाइयो। तो मौसा, मन्ने घर का बेरा आया था, मैं आ जाऊं रे। अड्डे पाण की लेके जाण की के जरूरत थी? भाई, तेरी बात ठीक सै, पर मन्ने है ना, तू किसे काम खातर रोक्या था। मैं कोई फैसला लेणा चाहूँ बेटा, और उसमें मन्ने तेरी हाँ अर ना का जवाब लेणा है। इसा कौन सा फैसला होगा मौसा, जिसमें आपने मेरी हाँ ना की जरूरत पड़गी? बेटा, बात तो मेरे ही घर की है, पर उसमें भी मन्ने तेरी ये जरूरत पड़ेगी, तेरी हाँ ना की। मौसा, आप तो मेरे तै उम्र में भी बड्डे हो और घणे सुलझेड़े इंसान हो, मेरी के जरूरत पड़गी बताओ? तेरी जरूरत नू पड़गी बेटा, यो म्हारा आला टिंगर है, यो सुधरै कोनी, अर इसनै हम घणे दुखी कर लिए। मौसा, इतनी उम्र हो ली, जै सुधरै तो इब नै सुधरे न लेर। अर इब तो म्हारी इज्जत का भी गाहक हो गया यो। ठीक, इसनै छोटे बड्डे की, माँ बाबू की कोई शर्म नहीं रही। म्हारी है ना, पूरे गाम में थू थू हो रही है। नु कहा रे, छोरी कुण से गाम में ब्याह दी थमने? इसा नशेड़ी के ब्याह कर के कमी थोड़ी थी, बढ़िया खानदान की, बढ़िया घर में दाऊ पढ़ लिख रही। म्हारी के गलती थी मौसा? हमने तो नू सोच के ब्याही थी, अक सासू ससुरे घणे समझदार हैं, जब या छोरी दे दी थी। तेरी सारी बात ठीक सै, इब मैं जो बात कहूँ, वा तन्नै बेरा है के कहूँ? बताओ मौसा। मनजीता मन्नै अपनी बेटी मान राखी सै। इतने दिन जिब्बे तो लिकड़ गया आपके कारण, ना हम छोड़ां कोनी इसनै उरे। मौसा, किसी बात करण लाग रहे हो थम? नू कहा करें, आखी देखी जीवंदी माखी के खाई जाया करे। अरे इबे तो यो जीणे लाग रहा है, कुण सा मर गया? ठीक कहे भाई तू, आँख्यां देखी माखी नहीं खाई जा। पर मैं मेरी बेटी ने दुखी क्यूकर देख सकूं सूं? यो म्हारा आला तो कोन सुधरे भाई। हाँ मौसा, आपकी बात सही है। एक बाप होण के नाते आपके बेटी ने दुखी देख सको हो? हाँ मनजीता जिस दिन ते इस घर में आई ना, उस दिन ते आपने तो बेटी मान राखी है। देख बेटा, देखो मौसा जी, मेरी उम्र में जितनी सोचण समझण की शक्ति है ना, मन्ने तो उड़ै ती सही ए लाग्गै कि आप किमे करोगे ना, वो मनजीता खातर सही ए करोगे। और मैं तो आपकी हाँ में हाँ है और ना में ना है। बस बेटा, मैं न्यू सुणना चाहूँ था तेरे तै। चाल इब घरां चालांगे, चाल। के बात सै, ताला तूला मूंद के कड़े जाण की तैयारी हो रही है? आगे के आप? हाँ। कुछ ना, आज वो रिंकू का बर्थडे है, तो कॉलेज में जाके आऊँ हूँ। चल जा, तेरे तो ये बर्थडे बास के छोड़ेंगे मन्ने। के हो गया? इतने गुस्से में क्यों हो रहे हो? अच्छा, सारी बातां छोड़ो, नू बताओ, के रहा? के रहा था? मौसा ने बुलाया था, और जो बात थी वे मेरे तै कर ली मौसा ने। तो किमे बात भी हुई होंगी, बताओ। किम्मे बात कोनी हुई, उसने बस मेरे तै पूछणा था, वो मन्ने बता दिया। के पूछणा था? क्यों बातां ने घुमाण लाग रहे हो? ढंग तै बता दो ना। म्हारे तो बड्डे हुए, ठीक सै, और जो सोचेंगे अच्छा ए सोचेंगे, मंजीता के भले की ए सोचेंगे, उस्से का काम था। मंजीता के भले की सोचेंगे? मेरे तो कुछ भी समझ ना आया, आप के भी बोल रहे हो और के नहीं। मैं सही बोलण लाग रहा हूँ, जो बोल रहा हूँ, ठीक सै। ठीक सै, आके करूँ बात, मैं जाऊँ हूँ, फोन आण लाग रहे उसके फोन पे फोन। ठीक सै के? जा, टेम तै आ जाइए। और सुनो, 10 मिनट पहले फोन कर दूंगी आण तै, और लेण आ जाइयो। ठीक सै, जाडा हो रहा है, सांझ का टेम सै, टेम तै आ जाइए। ठीक है, जाऊँ, ध्यान रखियो, रोटी खा लियो। बेटी। हाँ। मेरी एक बात सुण, जब मैं कोई फैसला लेऊं तो तन्ने उस फैसले तै इतराज तो नहीं होगा? बाबू, किसी बात करण लाग रहे हो? अर कोई माँ बाप अपणे बाळक खातर कोई गलत फैसला ले सके है के? अर मैं थारे फैसले ते क्यों एतराज करूंगी? आज ताईं मन्ने थारी कोई बात मोड़ी है? बेटा, मैं न्यू पूछणा चाहूँ था तेरे तै। ठीक। क्यूकर फैसला ले लेगी तू मेरे बगैर? के लाग रही है तू इस घर में, हैं? तेरे नाम का जो भी फैसला लूंगा, मैं लूंगा। अरे ओ। कोई नहीं। बड़ा होश में रह। होश में के रह? हाँ। मेरी घरआली है, जो फैसला लूंगा तो मैं ही लूंगा। तो बापू के साथ खत्म कर दूंगा तन्ने। देख ले। मैं के कहूँ सूं? माँ, देख ले बे। चुप रहा कर। देखण लाग। हाँ। तू चुप रह जाया करे। बता दी है। मैं तो, घरआली मेरी है तो फैसला मैं नहीं लूंगा और कौन लेगा? अरे ओ, इसा घरआली आला होता तो इसके न्यू मारता नहीं तू। खोट करेगी तो पटेगी। तन्ने म्हारी छाती में राध गेर राखी सै। ठीक है, अरे बात सुन ले मेरी, मैं जो फैसला लूंगा ना, उसमें चाहे तू रोइए और चाहे यो रोइए, ठीक है? तो रोवां क्यां खातर थे? जो फैसला लेओगे, इस घर की भलाई खातर लेओगे। के फैसला किसे टाइम भी इसकी नहीं उतरती, किसे टाइम भी। इसने चाहे रात ना ठा लो, चाहे दिन में ठा लो, 24 घंटे लाल पावै है। और आज तो एक काम और कर रहा है। के कर दिया? ठीक है, एक जोड़ी बाळ्यां ने किसे के धरण जा था। हाँ? हाँ, वो तो मन्ने रास्ता में पकड़्या सै। म्हारी टूम कुछ करूँ मैं? अरे तू मन्ने मेरा ना, मैं जी मत खराब कर, मैं तन्ने जी तै मार दूंगा। बस यो एक हाथ रुक जा सै, तू मेरी निकम्मी औलाद सै। पड़ा रहण दो। अरे रहण दे, कोई बात होई? खांदे पींदे देख कर राजी। और सुन ले बेटा, इब जो मैं बात बताऊं तन्ने भी और तन्ने भी। थारी बात पाछे सुनाइयो, पहले टिंगर तै बात कर लियो एक बार। हाँ, कर ले। हाँ बोल माँ, के कहा तू भी? हाँ रे। हाँ। सुधर जा। न्यू बता दे, ढूंढ ने क्यों उजाड़न लाग रहा सै? ये सब किमे तेरे कारण हो रहा सै, ना कोई कहणिया कोनी। मन्ने किसे के गोली ना मारी, तम तो खामखा ए पाछा लाग रहे हो मेरा। एक औलाद थारा, थारे पै या भी नहीं देखी जांदी। ढंग तै रह ल्यो ना। लोग मन्ने न्यू कहैं, "रे तेरा बाप इतनी प्रॉपर्टी बना रहा, कित लेके मरेगा, कित लेके जाओगे?" हाँ? नशा पता में। ऊपर है। हरामजादा, इब भी कितनी बोलण लाग रहा सै। न्यू शर्म कोनी आ, तेरे माँ बाप खड़े सां, हैं? और हमने कमाया क्या खातर सै? तेरे खातर कमाया होगा, फिर न्यू उड़ाण खातर कोनी। तो खाऊं मैं पीऊं तो हूं, को सट्टा खेल लूं के मैं? खेल लो हो, क्या खातर झूठ बोलण लाग रहे हो? ओ बदकार है, आज वो बाले धरण जा था वो सट्टा के, के था रे वो? फिर पीसे नहीं देगा तो खर्चे का काम तो चलाना पड़ेगा। फिर नू घर तै ठा ठा के टूमां नै बेचेगा के? ना क्या का खर्चा रह गया भाई? बता, के खर्चा कर दिया तन्ने मोटा ने रे? मन्ने एक मोटरसाइकिल दुआओ, बात खत्म। हाँ, उसने और धराइए। ठीक है। पीणी छोड़ दे, मोटरसाइकिल ले, गाड़ी ले, किमे ले ले, फिर ये लत छोड़ दे। छोड़ दिया आज तै। अर मन्ने बाइक दुआओ, मैं शहर में काम करया करूंगा, इस घर में भी नहीं आंदा मैं। जाओ, बता दी थारे तै। अच्छा। हाँ। जिस दिन अगर तम शहर में काम करण के लायक होए ना, तो माँ बाबू तमने किमे कहवे ना ए, थारे कह्या पहले रपिये धोरे तै लगा के भेज देवे। तू ना बोले। क्या तो कोनी बोले? ब्याही आ री सै, अर हक सै इसका, बोलेगी। यो ढूंढ इसका सै। अरे वो जीतू नहीं सै, उस तै भी मांगा था 50,000 रुपये, वो मेरे तै सारी बता गया। न्यू कह दिए, चवन्नी नहीं दे देगा, और देगा ना तो उससे पहले ये न्यू कह हम नहीं देंगे। ओए, तो म्हारे घर का नाश कर रहा है। नाश तो तन्ने कर राख्या सै ना, भाग। मन को दी क्यों मर गया तू? समझाऊं सूं, फिर भी सिर पै आवै सै। अरे दूसरे ही भूखा मारे मेरे ऊपर चढ़ जाए, छो खाएगा, वो तो कुछ और कह दे हैं। पीऊं मैं एक पौआ हूँ, बता, साढ़े तीन तीन बोतल म्हारे घर का नाश तो करन लाग रहे हैं। फिर तम पीवो क्या खातर हो? तम पीणी छोड़ दो ना तो बाबू माने ना जा थारी। डट, मैं तेरे बाप ने कोई कोन के भरे गाम में। सुन, मैं बताऊं हूँ, के कहे, मैं पीऊं एक पौआ, वो ठेका आला कहे था कि एक पेटी बोतल ले गया था दारू की। फिर पीसे दे गया था, को पीसे दे के? तेरा मारूंगा रैपटा, पर लिखे पड़े पीसे दे के आया था। और मेरी बात सुन, जिस दिन कमा के ने 1 रुपया भी खर्च करेगा ना, उस दिन तेरा बेरा पाटेगा बेटा। इब्बे तो बाप की कमाई पे पड़न लाग रहा सै। देख, घणी देर बक बक करण की जरूरत नहीं है ना, तो मेरे पे इतना टाइम, और मैं जो फैसला लूँ ना, वो तुम सारे सुन लो। ठीक सै स्याणा। चाहे कोई किम्मे करियो, मेरा फैसला फिर बदलेगा नहीं। हाँ, फैसले नै तो करेगा मोदी वाली नोटबंदी। खड़ा खड़ा लुगाइयां बड़ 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 करया जा।